जगह जगह तरिया नंदिया ब्रिज मतलब बलदत जावत हे, है ला देखो, इस टाइप के बात करे हमें यहाँ, तो एक झन परदेसिया ला मिर्ची लग गे। कहाँ के हरे? महाराष्ट्र के? महाराष्ट्र के हरे हुआ, यही आए हुआ, और यही छत्तीसगढ़िया बतावत हुआ। तो जिन ग्रुप में आप हो, वही कितना जन छत्तीसगढ़िया है, कितना जन बाहर के मन व्यक्ति मन है? छत्तीसगढ़िया ग्रुप में तो कम से कम 250 आदमी है हमें। हाँ। तो वर्ल्ड के आदमी मन है, अच्छा, मेन मेन। हाँ, फिर ओकर बाद पहली मैसेज में आपके साथ दल मन जुड़त हन, जो हमन ला कुछ नहीं सिखात हे। कई झन बोलथे कि हमर संस्कृति है, वो ऐसे है। अरे भाई, जो कौन से संगठन में जुड़ो, सबसे पहली बात ओला हमन ला जाने लगही कि हम संगठन कौन से जुड़त हन, कौन से चुनत हन हमन संगठन, जो हमन ला का सिखात हे। सबसे पहली बात वो सीखे लगही कि हमन ऐसे संगठन में जुड़ना है जो अपन माटी, महतारी, अपन संस्कृति ला सिखा सके। अतना कहना चाहत हूँ कि अपन औकात में रहय, हमर छत्तीसगढ़िया मन ला कुछ हाथ भी मत लगाए, अपन जियो खाओ, कुछ भी करो, हमन ला काय करबे, लेकिन हमन मन के काम में दखल अंदाजी मत दे, बस। तो मैं छत्तीसगढ़िया मन ला पहली बोलना चाहत हूँ कि दबंग छत्तीसगढ़िया बनाओ, ताकि तुमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल बलाए के जरूरत मत पड़े। हमर आए के पहली तुही मन ओला कुचर दो, बाकी ल हमन देख लेबो ना, थाना कोर्ट कचहरी ल हमन देख लेबो, जेल भेजी जेल ल हमन देख लेबो, कचहरी ल देख लेबो, थाना ल देख लेबो। छत्तीसगढ़िया मन जब तक के दबंग नहीं बनी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना में शामिल होके कैसे छत्तीसगढ़िया मन ला दमदार होना चाहिए, ला नहीं सीखी, तो इसने स्थिति होवत रही। ठीक है, होगे चालू। जय जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, छत्तीसगढ़ियावाद के बढ़ते माहौल ला देखते हुए कुछ बाहर से आए हुए लोगन मन ला, जैसे महाराष्ट्र के लोगन मन है, यूपी के मन है, बिहार के मन है, अउ बंगाल के मन है, ये मन ला पीरा जरूर होवत है। अब एकर ही एग्जाम्पल है कि छत्तीसगढ़िया क्रांति सेना के एक सेनानी भाई ला महाराष्ट्र के कोई व्यक्ति हा पहली तो गाली गलौज करिस हे, फिर ओकर बाद ओकर साथ मारपीट करे हे। आओ पूरा जानथन समझथन कि पूरा मामला का हे। भाई बताओ कि का मामला है? जोहार छत्तीसगढ़। मैं चंगोरा भाटा में रहिथों, गणेश देवांगन नाम है मोर। एक चंगोरा भाटा में एक वार्ड में एक जनता की आवाज़ बने हे ग्रुप, ओमे पोस्ट डालत रहिथों मैं छत्तीसगढ़ क्रांति सेना के। कम से कम 8-9 महीना हो गए डालत। और ये नया परदेसिया अपन आप ला छत्तीसगढ़िया बतावत हे। मैं परसों के बाते पोस्ट डाले हमें, हाँ, देखो भाई हो, छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़ बचाओ, परदेसिया भगाओ। का होवत हे हमर छत्तीसगढ़ में? जगह जगह तरिया नंदिया ब्रिज मतलब बलदत जावत हे, है ला देखो, इस टाइप के बात करे हमें यहाँ, तो एक झन परदेसिया ला मिर्ची लग गे। कहाँ के हरे? महाराष्ट्र के? महाराष्ट्र के हरे हुआ, यही आए हुआ, और यही छत्तीसगढ़िया बतावत हे। ये मैं पूजा में बैठे हूँ मैं, हाँ, आप मन से बाद में बात करूँ। तो पूजा के बाद घर आऊँ, रात हो गई रहिसे, तो तबीयत अच्छा नहीं लगत रहिसे, सो गया मैं। फिर कल फोन अइसे 11 तारीख को कि गारी गुप्तान चालू कर दिस भैया। कौन हो तो परदेसिया ल भगाने वाला? मैं मराठी हरों, मैं मराठी, मराठी भगा के दिखा, तो दम है त गाली गुप्तान चालू कर दे भैया। अउ ये आदमी ला जोड़े गए, 4-5 दिन होवत हे जोड़े गए। मैं तो 5-6 महीना तक से डालत रहे हूँ जी ग्रुप में छत्तीसगढ़ क्रांति सेना के, अउ एला डाले गए, ये भी परदेसी हरे जी। का का धमकी दे हे आप? जान से मारे के धमकी दे हे, अउ पूरा हिस्ट्री वो पूछे हे, तोर पापा के जन्म कहाँ है, मोर जन्म ला पूछिस हे। निमगा छत्तीसगढ़िया। अउ छत्तीसगढ़िया क्रांति सेना संगठन ला भी गाली दे। छत्तीसगढ़ संगठन ला भी गाली दे, हाँ। रिकॉर्ड है, रिकॉर्ड टीआई साहब ला भी दे दे हूँ मैं, हाँ। रिकॉर्ड मैं ही पकड़े हूँ जी। कि परदेसिया मन आज अतका हावी हो गए हे कि बगैर कोनो ला पूछे कोई भी चौराहा के नाम ला रख देथे, कोनो भाई ला गाली दे देथे, कोनो और कुछ छोटे समझ के छत्तीसगढ़िया मन के ऊपर दबाव बनाथे। जैसे कि कुछ दिन पहले एक कांड हो रहिस हे, यहाँ बाहर ले आ रहिस हे, शायद मैं नाम लूहूँ तो आप जान जाहू, तोमर बंधु मन के नाम आए रहिस हवे। कतका बड़े बड़े कांड करिस, आज के महीना हो गए ओमन लगे यहाँ ले, यहाँ ले भागे, अभी तक गिरफ्तारी नहीं होए। गिरफ्तारी नहीं होए। वही कोई दूसरा छत्तीसगढ़िया अगर एक अपराध करतिस तो ओकर तुरंत गिरफ्तारी होतिस और तुरंत सजा होतिस ओला। तो ये दोयम दर्जा जो है आज की डेट में छत्तीसगढ़ में, ये नहीं होना चाहिए। ये शासन और प्रशासन ला मैं चेतावनी देत हूँ एकर कारण कि कल के दिन अगर छत्तीसगढ़िया मन अपन उग्र आंदोलन करही या उग्र भाव में आ जाही, तो एकर जवाबदारी सिर्फ शासन और प्रशासन रही। आपके संगठन ला खुलेआम चुनौती दिए जाथे, खुलेआम गाली गलौज, गाली दिए जाथे। जी। का कहो? देखो, छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक ऐसे संगठन है, जेला अगर कोई गाली देथे, तो ओकर में अगर दम है, तो वो सामने आ जाए छत्तीसगढ़िया मन के सामने, और आके सामने गाली दे। एक मध्यम वर्गीय सेनानी ले या छोटे सेनानी मन ला गाली गलौज मत करे। अगर ओकर में अतका दम है, कोई हो, चाहे वो मराठी हो, चाहे पंजाबी हो, चाहे उड़िया हो, चाहे गुजराती हो, कोनो हो, कोनो प्रांत ला है, अगर छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला अगर कोई उंगली भी उठाथे, तो ओकर हश्र बहुत बुरा होही। अइसन जो मैसेज करत हे, आप मन ला धमकावत हे, तइसन ला आप मन ह का कहू? मैं तो अतना कहना चाहत हूँ कि अपन औकात में रहय, हमर छत्तीसगढ़िया मन ला कुछ हाथ भी मत लगाए, अपन जियो खाओ, कुछ भी करो, हमन ला काय करे, लेकिन हमन मन के काम में दखल अंदाजी मत दे, बस मोर अतके कहना है। अपन काम से मतलब रखना हो, परदेसिया हरे तो अतना काबर बखलवावत हे, अतना काबर बोलत हे, हैं? हमन के काम तकलीफ भी काबर होत हे? हाँ, अतना तकलीफ काबर होथे हमर मन से? अतना तकलीफ मत होए ना, अपन अच्छा रहे ना भाई। हमर मन से तो लगना भी बेकार है, हमर से लगना भी नहीं चाहिए ओ मन ला, अइसने मन ला। परदेसिया हो तो परदेसिया जैसे रहो, छत्तीसगढ़िया मन संग मत लगो। कौन होथस के? तो अपन महाराष्ट्र में जाके ज्ञान दे आप। यहाँ छत्तीसगढ़ में हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना वाला मन अपन यहाँ से हमन निपट लेबो, है ना? तो हमर छोटे सेनानी भाई मन ला धमकी चमकी दे के जरूरत नहीं है। अगर संगठन ला कुछ भी अगर बोलत हस, तो सामने में आके बोल, पीठ पीछे बात करे से कोई मतलब नहीं होय, है ना? और बोलत हस कि बृजमोहन आदमी के आदमी आओ, एकर आदमी आओ करके, तो सामने आ ना भाई, कितना बड़े ते ताकत वाला है। छत्तीसगढ़िया क्रांति सेना और जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सामने में आ, तब जानबो कि हाँ, असली मर्द हस करके। अभी का है, जैसे आम छत्तीसगढ़िया ले मन समझे ना, ढंग से कई झन जाना नहीं छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल, परदेसिया मन, तेने मन अइसना हिमाकत करथे। आम छत्तीसगढ़िया ला चना मुर्रा गधा घोड़ा समझेच हे मन ह, जैसे करना है तैसे कर, बंधक बना के रखना है बंधक बना के रख, कोर्रा मारना है कोर्रा मार, ऐसे छत्तीसगढ़िया मन के इमेज यहाँ बने हुए हैं। तो मैं छत्तीसगढ़िया मन ला पहली बोलना चाहत हूँ कि दबंग छत्तीसगढ़िया बनव, ताकि तुमन ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल बलाए के जरूरत मत पड़े। हमर आए के पहली तुही मन ओला कुचर दव, बाकी ल हमन देख लेबो ना, थाना कोर्ट कचहरी ल हमन देख लेबो, जेल भेजी जेल ल हमन देख लेबो, कचहरी ल देख लेबो, थाना ल देख लेबो। छत्तीसगढ़िया मन जब तक के दबंग नहीं बनी, छत्तीसगढ़िया क्रांति सेना में शामिल होके कैसे छत्तीसगढ़िया मन ला दमदार होना चाहिए, एला नहीं सीखी, तो इसने स्थिति होवत रही। और वो जेन परदेसिया ह छत्तीसगढ़िया क्रांति सेना ला तो बोल दे, लेकिन अपन परदेसिया भाई मन से जब ओला पता चलिस होही ना, तो अभी गायब है वो, अपन मैसेज मन ला डिलीट कर दे, कॉल रिकॉर्डिंग मन ला डिलीट कर दे, लेकिन ओकर ऊपर कार्रवाई हमन करवा के रहिबो, अइसना नहीं चलय। ओमन जब महाराष्ट्र में अन्य प्रदेश से आए व्यक्ति मन ला मारपीट करत हे, भगावत हे, अउ इहाँ जेन लोकल इहाँ के मूल निवासी तेकरे मन से ओमन दादागिरी करत हे, तो ये दादागिरी नहीं चलय। छत्तीसगढ़िया क्रांति सेना ओला बिल्कुल मुंह तोड़ जवाब दिही, अउ एकर जेन अभी गलती करे ना, ओकर सजा ओला मिलही। तो छत्तीसगढ़िया मन ला ये चीज ला सोचना चाहिए कि छत्तीसगढ़ में रह के एक आम छत्तीसगढ़िया जनता ला बाहिर ले आए परदेसिया, जे आन प्रांत ले आए, कई झन आन देश ले आए, आपो ल पता है, वो मन छत्तीसगढ़िया मन ला छत्तीसगढ़ में भुइयां में रह के गारी देवत हे, मारत हे, पीटत हे, लेकिन का करत छत्तीसगढ़िया मन कोंदा बने बैठे। एकर पीछे सबसे बड़े रीजन है नशा अउ शिक्षा में कमी। अउ जे व्यक्ति छत्तीसगढ़िया क्रांति सेना ल गारी देवत हे, ओला छत्तीसगढ़िया क्रांति सेना के बारे में शायद तक जानकारीच नहीं है। नहीं तो यहाँ बड़े बड़े तुर्रम खान ला निपटा के बैठे क्रांति सेना। ये तोमर बंधु आज भी फरार है, काकर दम में? ई छत्तीसगढ़िया क्रांति सेना के दम में। छत्तीसगढ़, आप मन के चैनल के माध्यम से मैं छत्तीसगढ़िया भाई मन ला एक संदेश भी देना चाहत हूँ। छोटे संदेश है, हमन ना दुनिया भर के संगठन में जुड़त हन, कोई बजरंग दल, कोई अउ बहुत सारा दल हेवय कि ऐसे दल में जुड़त हन जो हमन ला कुछ नहीं सिखात हे। कई झन बोलथे कि हमर संस्कृति है वो ऐसे है। अरे भाई, जो कौन से संगठन में जुड़ो, सबसे पहली बात ओला हमन ला जाने लगही कि हम संगठन कौन से जुड़त हन, कौन से चुनत हन हमन संगठन, जो हमन ला का सिखात हे। सबसे पहली बात वो सीखे लगही कि हमन ऐसे संगठन में जुड़ना है जो अपन माटी, महतारी, अपन संस्कृति ला सिखा सके। अब वो तो कोई संगठन आज तक दिखे नहीं है। अभी तक मोला दिखत नहीं आवा। अउ एकमात्र संगठन हे जो छत्तीसगढ़िया क्रांति सेना, जो अपन माटी महतारी, अपन संस्कृति के बात करथे। सब छत्तीसगढ़िया भाई मन ला मैं आवेदन करत हूँ, निवेदन करत हूँ, आवव, हर झन ला जरूरत पड़ही, ये बात के तय हे, आज नहीं तो कल जरूरत पड़ही, मतलब पड़ही। एकर सेती जरूरत पड़े ले पहली छत्तीसगढ़िया क्रांति सेना संग जुड़व अउ दबंग छत्तीसगढ़िया बनव। अउ असने ये कुकुर मुकुर जो कहात हे ना, छोटे मोटे ये कुकुर मुकुर मन ला एक अच्छा तगड़ा जवाब दो, खुद जवाब दे सकत हो, असने जवाब देने वाला बनव। जोहार छत्तीसगढ़। एशिया हे, हमर छत्तीसगढ़िया भाई ला फोन में धमकी देवत हे। अरे, हमर यहाँ जर्मन शेफर्ड कुकुर हे परदेसिया, ओकर आगू में घलो फोन ला अइसे लगा देथो ना, तो वो भूं भूं कहिके भूंक देथे, तो फोन में कुकुर घलो भूंक देथे। अगर मर्द के औलाद हे तो आवय सामने, छत्तीसगढ़ महतारी के औलाद यहाँ शिवेंद्र वर्मा खड़े हे, आवय दू दी हाथ कर ले। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के हमर सेनानी मन खड़े हे, ओकर मन संग दू दी हाथ कर ले। का छत्तीसगढ़िया होथे ना, असली छत्तीसगढ़िया, ओला पता चल जाही। अउ अतना ही पावर हे तो लुकाइस काबर का? हाँ, वो अतका वाला डर, मतलब अतेक पावर वाला आदमी वो हा, मैं मराठा कहाथे, हाँ ठीक हे भाई, ते मराठा बढ़िया हे, लेकिन ते अतका पावर वाला आदमी हस, तो मोबाइल के रिकॉर्डिंग मन ला काबर डिलीट करे, जो मोबाइल के मैसेज ते गंदा गंदा भेजे रहे, ओला काबर डिलीट करे? अउ आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना छत्तीसगढ़िया बर लड़े बर आगू आगे, ते भागे भागे काबर फिरत हस? अतका मर्द के औलाद हे, त आ लड़े मेर, आमने सामने हो जाही, छत्तीसगढ़िया मन में कतका दम हे, पता चल जाही।